नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। लोकसभा चुनाव से पहिले मुरादाबाद सीट से सपा प्रत्याशी रुचि वीरा के झटका लगल बा। उनके खिलाफ आचार संहिता उल्लंघन मामला में दूगो मुकदमा दर्ज भइल बा। पुलिस सूत्रन के अनुसार शनिवार के बतावल गईल कि सपा प्रत्याशी रुचि वीरा पर आचार संहिता उल्लंघन के दूगो मुकदमा दर्ज कईल गईल। पहला मुकदमा जुम्मा अलविदा पर जामा मस्जिद चौराहा पर अपने समर्थकन के साथ प्रचार कैले के संबंध में कईल गईल बा, तो वहीं दूसरा मुकदमा बलदेव आर इंटर कॉलेज में बिना अनुमति जनसभा कैले के आरोप में दर्ज कईल गईल बाटे। दोनों ही घटना बीते शुक्रवार यानी कि 5 अप्रैल का हुई। वहीं आपके बतावत चली कि मुरादाबाद लोकसभा चुनाव में समाजवादी पार्टी के प्रत्याशी रुचि वीरा शुक्रवार के अलविदा जुम्मा के मौका पर अपने समर्थकन के साथ जामा मस्जिद चौराहा के नजदीक हाजी मुन्ने के घर के पास दुकान के आसपास खड़ा होके उगु आवत जात लोगन का अभिवादन करत रहली। ये दौरान उनके द्वारा अधिकारियों के विरोध का सामना भी करे पड़ल रहे। एक लेके सिटी मजिस्ट्रेट इंदु श्रीवास्तव से रुचि वीरा का नोकझोंक भी भइल। मना कइले के बावजूद भी जब उ ना मनली तो सिटी मजिस्ट्रेट द्वारा उनके आचार संहिता का पाठ पढ़ावल गईल। बतावल गईल कि कौनो भी धार्मिक स्थल पर कौनो भी प्रकार के प्रचार प्रसार ना कईल जा सकेला। एकरे बावजूद नवाजियन के हाथ हिला के अभिवादन कइले खातिर एजा तक कह दियल गईल कि उनके नियम बता दियल गईल बाटे, अब निर्णय उनका बा। अब ये मामला में शहर के मुगलपुरा थाना में रुचि वीरा के खिलाफ मुकदमा दर्ज कईल गईल। एकरे अलावा दूसर मामला बलदेव आर इंटर कॉलेज के बाटे, जहां बगैर अनुमति के जनसभा कइले का आरोप बा। पुलिस प्रशासन ने पूरा मामला का वीडियोग्राफी भी करवले रहे। आपके बताओ चली कि लगातार मुरादाबाद का सीट चर्चा में बाटी और यही के कारण रुचि वीरा भी चर्चा में बाली। सबसे पहले मुरादाबाद सीट से सपा द्वारा एसटी हसन के टिकट दियल गईल रहे, लेकिन एसटी हसन का टिकट काट के बाद में रुचि वीरा के प्रत्याशी बनावल गईल और प्रत्याशी बदलने का दौर मुरादाबाद में कई बार चलल और आखिरी में रुचि वीरा ही समाजवादी पार्टी का प्रत्याशी बनली। अब लगातार चर्चा में बनल बाड़ी।